प्रदेश समेत कई जिला भर म आए दिन आघू आत दुष्कर्म के मामला सरकार के तमाम योजना, सुरक्षा व्यवस्था अउ हमर कथित सभ्य समाज ऊपर सवालिया निशान लगात हे। बिलासपुर शहर म अपराधी मन के हौसला ए कदर बुलंद हो चुके हे कि अब किन्नर घलो शहर म सुरक्षित महसूस नइ करत हे। युवती अउ महिला मन संग तो आए दिन छेड़खानी अउ मारपीट के मामला होवत रहिथे, लेकिन जिला म एक अइसे मामला आघू आए हे, जेमा युवक मन के द्वारा किन्नर के संग छेड़खानी के घटना ला अंजाम देहे गए हे। पीड़ित किन्नर ह मामला के शिकायत सिविल लाइन थाना म दर्ज कराए हे। कुंदन नगर निवासी 31 वर्षीय थर्ड जेंडर, जो अर्ली मॉर्निंग 4 बजे अपने कुछ सहेली जो अंबिकापुर से आ रही थी, उनसे मिलने के लिए उसलापुर रेलवे स्टेशन जा रही थी। तभी महाराणा प्रताप चौक के पास एक बाइक में तीन लड़के सवार थे, उनके द्वारा उनको पीछा करके उनसे छेड़खानी करते हुए उनको गाली गलौज किया गया है, जिस पर इसका विरोध करने के बाद भी उनके द्वारा इसके साथ में छेड़खानी किए हैं। उक्त थर्ड जेंडर के लिखित शिकायत पर ट्रांसजेंडर की संरक्षण अधिनियम 2019 की धारा 18 के तहत एफआईआर पंजीबद्ध कर विवेचना किया जा रहा है। त ए बेरा रुकथन छोटकन ब्रेक बर, फेर आप मन बने रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ की आवाज़।